बोलो शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय। एगो हलखिन शिशिया बहिन, तऽ शिशिया दीदी हलखिन ने, तऽ हुनकरा बेचारीके ओ गर्भवती रहलखिन होबे ले। हुनकरा जब गर्भवती रहे ले होलखिन तऽ ओ गर्भे से अपन महादेवके नाम ले रहलखिन हली कि महादेव से हमको तो आप धरती पृथ्वी लोक पर आप भेज रहे महादेव बेटी बना के, लेकिन बेटी को कोई मर्यादा नहीं करता है। जे बेटी के मर्यादा नहीं करता है महादेव से, जकरा बेटा होबा है तऽ कोइ फलनी के कौची होले तऽ बेटा होले, ओकरा एकदम अनमोल धन समझ के और रख ले। आ बेटी होबो है तो अब पहले के जमाना में तो कुछ अल्ट्रासाउंड आर नहीं चलो हले, तऽ अब बेटी रहे चाहे कुछ रहे, अब होबो हले तबे न जानो हले कि बेटी है या बेटा है। अब तो अल्ट्रासाउंड कराबो है तो जानो है कि बेटी है, तो गर्भे में मार दे है, मार दे है। तो बेचारी महादेव से वो माँ के गर्भे से बोल रहलखिन उ बेटी उनकर कि महादेव से हम आप अथी माँ के तो गर्भ में पाल रहे हैं महादेव, लेकिन आप हमको ऐसा बना के भेजिए महादेव, ऐसा हमको लक्ष्मी बना के देखिए कि मेरा माता पिता के सबके लगे कि हमार बेटी नहीं है, हमार बेटा है। एकदम ऐसा हमरा बना के भेजिए महादेव। तो बेचारी महादेव कहलखिन कि से पक्का है, वादा तुम करती है से हम तुमको ऐसा बना के भेजेंगे कि तुम्हारा मम्मी पापा तुमको पालन पोषण बहुत अच्छा से करेगा, बेटी के मर्यादा करेगा। कहलखिन, हाँ महादेव, हमको वैसी भेजिए बना के एकदम। बेचारी एकदम तब महादेव बार बार पूछखिन कि तुम जाएगा पृथ्वी लोक पर तो भूलेगा तो नहीं ने? कहखिन, नहीं महादेव, हम दुनिया संसार भूल जीबो लेकिन तोरा नहीं भूलबो, हमरा ऐसा तू बना के भेजो धरती पर ही। कहलखिन कि ठीक है। जब से हमें मने जरी गो बच्चा रहो तो ओकरा मुँह में करके खिलाबो है माता पिता, आ जब सियान होबो है तो अपने से खा है। महादेव से उ बेचारी गर्भे से बोल रहले है कि महादेव से जब हमें अपने से खाए जुकुर हो जीबो, पृथ्वी लोक पर जइबो, अपने से खाए जुकुर हो जीबो, तो बिना तोरा पूजा कैले, बिना भोग लगैले हमें अन्न ग्रहण नहीं करबो। सब कुछ पहले हम तोरा कर लेबो तबे हमें अन्न ग्रहण करबो, ऐसे नहीं करबो। कहलखिन कि अच्छा ठीक है, एकदम पक्का वादा है? कहलखिन, गर्भे से बेचारी बोललखिन कि हाँ, पक्का वादा है। बेचारी फिर बेचारी गर्भ से सोचलखिन कि ठीक है भाई, अभी तो हम 9 महीना अपन माता के गर्भ में रहबै, 9 महीना के बादे ने तो माँ के पेट से जन्म लेते बेचारी। तो कहलखिन कि हो सके भाई हम पृथ्वी लोक पर जिए तो माया के जाल में भूल जिए महादेव के। कहलखिन कि माँ, तब फिर महादेव से बेचारी गर्भे से बोले लगलखिन कि मम्मी को खा ले लिए जे शिवा गुरु हम गरबिया तोहरा के नामा जपली ओ ना, मम्मी को खा ले लिए जे शिवा गुरु हम गरबिया तोहरा नामा जपलियै ना, लेबै गुरु के ज्ञानमा तोहर नामा जपलियै ना, चाहे हमे जाइबै जी शिव गुरु मेरा तना भवनमा, चाहे तो नामा भुलाइबै ना, चाहे हमे जाइबै जी शिव गुरु मेरा तना भुवनमा, चाहे तोहर नामा भुलाइबै ना, भूल जैबै सकल परिवार गुरु तोर चरण ना भुलाइबो ना, भूल जैबै सकल परिवार गुरु तोर चरण ना भुलाइबै ना। बेचारी कहलखिन कि सब परिवार के भूल जीवो महादेव, लेकिन तोरा नहीं भूलबो। बेचारी जब 9 महीना ओकर माँ के होलै, 9 महीना के बाद बेचारी के दर्द होबे लगलै। दर्द होबे लगलै तऽ बेचारी उ हॉस्पिटल गेलै। आ ओकरा पहिले से उ औरतिया के पाँच गो बेटी हलै, आ बेचारी बेटा के चलते उ फिर अपन गर्भ में रखल गेल कि हमरा अबरी महादेव तू बेटा दिया। बेटे के चलते। अबरी बेचारी के फिर होले 5 गो तो बेटी पहली से हले, फिर महादेव देलखिन तो फिर बेटिए देलखिन। कलका ऐसा फिर बेचारी जब देखलन कि हमरा फिर बेटी होल तो माता पिता के एकदम मुँह पूरा मलिन एकदम से कि महादेव हम बेटे के चलते हम अपन घर में फिर रखलियो, फिर महादेव हमरा बेटे देला। तब देखो बुतरुआ के नहा धो के और सुता दे हकै, सुता दे तो भगवान देखो नहीं छारो हखिन तो जरी मनी मुस्कुरा है बुतरुआ, मुस्कुरा है बुतरुआ। तो कखिन हुआ महादेव से कखिन कि महादेव से देख रहे हैं, महादेव से हमको आप बेटी बना के भेजे पृथ्वी लोक पर, तो मेरा माता पिता के कितना मुँह मलिन है हैं से बेटी के नाम सुनते ही माता पिता के एकदम मुँह मलिन हो जाता है। जे तब महादेव कलखिन अभी रुको तो धीरे धीरे बूंदे बूंदे न तालाब भरता है, अभी तो तुम पृथ्वी लोक पर गेबे किया है, अभी धीरे धीरे देखो। बेचारी एकदम वैसी एकदम सुता दे। अब जहिना से उनकर बेटी होलै, जहिना से उनकर एकदम माता पिता के इतना धन दौलत बढ़े लगलै, इतना धन दौलत बढ़े लगलै कि उनकर माता पिता एकदम पूरा राजा बन गेलखिन, एकदम राजा बन गेलखिन एकदम। तो उनकर माता पिता कहखिन केवल नहीं से ई हमार बेटी नहीं है, से ई हमार घर के लक्ष्मी है, हमार घर के लक्ष्मी है, से बेटी हमार नहीं है। ऐसन ऐसन बेटी के तो सोना के पालना पर झुलाना चाहिए। एकदम सोना के पालना खरीद के लैलखिन जाके, आ खरीद के ला के आ सोने के पालना पर ही एकदम सुता के बेटी के झुलाबो हलखिन। वैसी बेचारी अब धीरे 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 जब सियान हो गेलै बुतरुआ, तब सियान हो गेलै, 5-6 साल के हो गेलै, 7 साल के, तऽ ओकर माता पिता स्कूल में एडमिशन करा देलकै। एकदम मुँह में करके बेचारी जब तक छोटा हलै जब तक उनकरा मुँह में करके खिलावा हलै, आ जब होशियार हो गेलै तऽ एडमिशन स्कूल में करा देलकै, टिफिन में लंच दे देलकै आ दे के बेचारी उ चल गेलै स्कूल, अपन बेटी के भेजा देलखिन। आब जब स्कूल में बेचारी बैठलै पढ़े ले तऽ टिफिन होलै स्कूल में, तऽ देखो सब बुतरुअन अपन अपन टिफिन खोल के खाए लगे है, तऽ बेचारी वो अपन टिफिन खोललक आ जैसे मुँह में ऐसे लेवे लगल कोरा, वैसी याद पड़ गेल कि से हम भगवान से वहाँ से प्रार्थना करके एलिए कि महादेव जब से हमको होश होगा जब तक हम आपको भोजन कैले 3 सूत्र के पालन कैले हम अन्न ग्रहण नहीं करेंगे। उ जैसे टिफिन खोललकै वैसे टिफिन धर देलकै आ धर के आ रोते खूब रोते रोते घर चल अयलै, अपन घर चल अयलै। एकदम खूब रो रहल, अपन माता से बोललखिन वहे बच्ची, कहलखिन कि माता से हमको आप 3 सूत्र के ज्ञान दिलवा दीजिए, जैसे तबे हम अन्न ग्रहण करेंगे, नहीं तो हम भूखल मर जाएंगे, वो हम कबूल करते हैं लेकिन हम अन्न ग्रहण नहीं करेंगे। कहलखिन माता पिता उनकर के अभी 5-6 साल के बेटी है के अभी उतना लूर ने बुद्धि आ 3 सूत्र के ज्ञान एकरा दे दिए, हो सके जो नहीं कर पावे हैं, तब से नहीं बेटी तुम अभी नहीं लो, 3 सूत्र के ज्ञान तुम नहीं लो, से तुम नहीं कर पाएगी। तब नहीं माता पिता हम कर लेंगे, हमको आप दिला दीजिए, नहीं तो हम भूखल मर जाएंगे लेकिन हम अन्न ग्रहण नहीं करेंगे। कहलखिन हुनकर माता पिता कि अब महादेव की एकरा लूर बुद्धि देलकै, बिना ई ले ले खैतै भोजन नहिए करतै, चल एकरा 3 सूत्र के ज्ञान दिला दिए। चर्चा घर में अपन करलखिन और चर्चा करके उ 3 सूत्र के ज्ञान उ अपन बेटी के दे देलखिन, दे देलखिन। आ बेचारी उ उतना पूजा करे लगलखिन, हुनकर बेटी ने कोई काम ने धंधा ने आ कुछ नहीं, कोई मतलब नहीं, खाली एकदम 3 सूत्र बैठ के आ जपैत रहे, एकदम जपैत रहे, माला जपते रहे हरदम एकदम बेचारी एकदम। जब एकदम धीरे धीरे पूजा पाठ 16-17 साल जब पूजा बेचारी कैलकै, जवान जब हो गए एकदम से, तब उनकर माता पिता कहलखिन बेटी से तुम तो अब जवान हो गया है, से यहाँ तो तुम्हारा मम्मी पापा सब कुछ काम धंधा करके दे, अब नैहरा में रोए तो नहीं बेटी जात करो तो माता पिता करो, माई सब कुछ करके दे काम, लेकिन तू अब दूसर के घर जैमही ससुरार जैमही तो वहाँ तो तोरा सास ससुर नहीं कुछ करके देतौ, केतनो आदमी राजा घर के बेटी रोए केतनो पढ़ल रोए तो जाके रोटियां बेलबे करते। कहलकै बेटी घर के थोड़ा काम भी करो। कहलखिन पापा हमको घर से कोई काम नहीं है, से हमको घर से कोई काम नहीं, हमको महादेव के सिवा कुछ सूझबे नहीं करता है। जे। कहलखिन यहाँ तुमने नहीं करती उड़ती है काम उम, जहाँ जाएगी वहाँ तो कर ही पड़ेगा। कहलखिन कि अब जवान जब बेटी हो गई तो कहलखिन उनकर माता पिता कहलखिन अब शादी कर देवल जाए, जवान हो गई बेटी। तो बेचारा अब बरतुहारी करे जाए लगलखिन, उनकर बेटी के अपन देखे जाए लगलखिन लड़का। तो उनकर बेटी कहलखिन अपन पिता से कि बाबूजी जहाँ भी आप जाइएगा ने लड़का देखे ले, वहाँ पहले आप बोलिएगा कि पहले हमार बेटी भोला बाबा के पूजा कर तो तब कुछ कर तो। जैसे पहले तू बोल दिया कि हमार बेटी पहले भोला बाबा के पूजा करतो, पूजा पाठ करतो, तब घर के कोई काम धंधा करतो, तो उन्हीं सबके सेवा करतो। बेचारा गेल खोजे ले बरतुहारी, जहाँ भी जाए जौन घर भी जाए, बेचारा चप्पल खोले, गोड़ो नहीं धोबे आ कहे कि देखा से हमार बेटी पहले तोहर शादी करवा हमार बेटी से, तो हमार बेटी पहले पूजा करतो, पहले पूजा करतो तब घर के सब काम करतो, मंजूर हको तो करो नहीं तो नहीं करो। अब जे रहो हकै वैसन छोटा दिमाग के आदमी तो कहे कि है ई कैसन है कुटुम से ई अथी के साथ चप्पल खोलल के, कोई पहले हमर बेटी पूजा करतो तब खाना पीना बनैतो, से पूजा करे भी पूछल जाए से बापे जब पागल है तो बेटिया नहीं पागल होते, जैसे के करते एकरा से शादी, पूजा करे भी पूछो है कोई पूछा है तो नहीं। 2 3 4 देश गेल बेचारा, सगरो वहे बतिया बोले पहले हमर बेटी पूजा करतो तब घर के कोई काम करतो, नहीं करे। महादेव के कृपा जब घूर घर के चल अले उ घर, बेचारा एकदम हार थक के एकदम आके बैठ गेलन। तब उनकर पिता कहलखिन बेटी से कि बेटी तोरा जोगे बर नहीं हो, हाँ से कहीं नहीं मिल तोरा जोरे बर। तो कहलखिन उनकर बेटी कहलखिन पापा एक गाम आप आ जाइए, जे कहलखिन एक गाम आप आज आओ जाइए। तब बेचारा ओहू गेलखिन, ओहो देश गेलखिन, एक देश आओ गेलखिन बेचारा। जब वहाँ गेलखिन तो उ राजा के उ हलखिन जे एकदम मने पूरा पियक्कड़ हलखिन, एकदम पूरा एकदम ने कमा हलखिन ने कजा हलखिन कुछ एकदम से, आ पूरा एकदम मने पी पा के ऐसी मने पूजा पाठ के ने बड़ी मजाक उड़ावा हले। ओकरे से महादेव रिश्ता तय कर देलखिन आ तय करके उनकर बाप आ एकदम चल एलखिन घर, घर चल एलखिन। उनकर पिता बेटी से बोललखिन कि बेटी तोरा जोगे बर मिल गेलो। बेचारी एकदम उनकर माय बाप एकदम राजा है हलखिन, बढ़िया से एकदम धूमधाम से एकदम शादी उदी कर देलखिन, अपन बेटी के शादी उदी कर देलखिन। जब विदा होवे लगलखिन उनकर बेटी, तब उन बेटी उनकर मम्मी से कहलखिन कि से माँ से हमरा पूजा वाला सामान तू सब कुछ दे दे, से हम ससुरार जिए तो हम अपन सास ससुर से कोई चीज मांगिए नहीं कि हमरा ई चीज घटल हको तो हमरा दाल कि हमरा सब पूजा पाठ वाला सामान दे दे। ओकर माँ एकदम महादेव में जितना पूजा पाठ करोले सब कुछ दे देलकै, सब कुछ गेल। आ बेचारी जब अपन ससुरार पहुँचलक, गाड़ी पर से उतरे हके दुनू लड़का लड़की एकदम, तो वो जे माने 4-5 गो एकदम लड़कावा के दोस्त छेक लेलक। पिए वाला आदमिया के तो ढेर ने दोस्तवा मिल जा है, छेक लेलकै वो जी एकदम अपन लड़की के घर छोड़ देलकै। आ लड़की के घर छोड़ के आ ओहे ओकर मर्दाना वो उनकर पति के सब 2 3 4 गो दोस्त आर सब छेक लेलखिन आ कहलखिन कि तबल ताव से बल अब शादी तू कर लेला तो पार्टी देबा ने, जे तो अब तो शादी बियाह कर लेला तो देबा न पार्टी। हाँ तो कहलखिन कि हाँ से पार्टी तो हम देबे करबो, से जैसन तो नी सबके मन रहतो वैसन पार्टी देबो, एकदम मन मर्जी पार्टी। बेचारी के घर ले जाके छोड़ देलक और लड़का 2-3 दिन खातिर चल गेल ऐश मौज करे ले सब दोस्त साथे पिए खाए ले, तिलक वाला पैसा है ये ले खूब उड़ैलकै जाके मारे ने ओने एकदम पिलकै खैलकै एकदम। जब एकदम एगो बेचारी उ भीतर गेल ससुरार घुसलक भीतर एगो अजबार देलकै आ भीतर एकदम अजबार के ओ जी महादेव के फोटो माला सब सजा के आ बेचारी एकदम बैठ के वो जे एकदम पूजा पाठ एकदम करे लगले। उन ओकर घर में हले ने कि पूजा पाठ के कोई मरम नहीं जाना हले, ने सास करोले ने ससुर ने देवर ने ननद कोई ने, एकदम पूजा पाठ के बड़ी मजाक उड़ाबो हले कि समन पूजा करो है नौटंकी करो है खाली पूजा करे है जे। बेचारी वैसी भीतर में एकदम नमः शिवा एकदम जपते रहे हरदम एकदम से। अब उनकर सासू माँ देखलखिन तो कहलखिन कि कौची जपे हके, अभी अबे कर अबे कैलकै, डोली पर से उतरबे कैले, अब की भीतर में भनर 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 करते रहे हके, हमार बेटा दुआरी से पार नहीं होवे दे हके, अब ई रात दिन भनर भनर करते रहे के, आज घर में करे हके, बिहान बाहर में करतै तो सास ससुर के इज्जत रहतै कि जीतै। जे उनकर सास कहलखिन बहू हमार घर में ई सब नहीं चलो हको, से ई सब न माला उला सब फूल पत्ती फोटो तोटू फेंको आ घर में रसोईया बनाबो बड़ा बड़ा हाड़ी में आ सबके जमाबो, पूजा पाठ करे से कोई मतलब नहीं। कहलखिन माँ जी से हम सब कुछ करेंगे आपको घर में, लेकिन बिना महादेव के पूजा कैले हम कुछ नहीं करेंगे। कहलखिन नहीं नहीं नहीं, पूजा पाठ कुछ नहीं होबो है, पूजा पाठ कुछ नहीं, इस नौटंकी कर है एकदम से। बेचारी जब तपस्या पर बैठे जब उधम भांग कर दे, जब तपस्या पर बैठे जब भांग कर दे एकदम। अब 2-3 दिन के बाद उनकर पति घर एलखिन तो उनकर माँ जे हलखिन जे पूरा एकदम अपन बेटा के कान में औरी बौरी अंड संड एकदम मने भर देलखिन कि तोर जनी ऐसन है वैसे है, की सीखो नहीं सीखो है, एकरा खूब एकदम और उद्वास कर कि अपन बोरिया बिस्तर समेटतै और नहरा चल जीतौ। जे कहलखिन कि अब उनकर पति एलखिन तो कहलखिन कि सेवल तुमको हमको साथ रहना है कि भगवान के साथ रहना है, जे से मेरा घर में पूजा पाठ कुछ नहीं होता है, तुम बोरिया बिस्तर समेट और घर अपन नहरा जो, यहाँ तोरा कोई जगह नहीं है को, भनर भनर रात दिन करते रहे। कहलखिन स्वामी माँ के घर तो हम सब दिन रहे, बचपन से जवान माता के घर होले, अब जब माता पिता शादी कर दिलकै तो ससुरारे में ने बेचारी रहते, वही रहे लगले। कहलकै ठीक है, हम 3 सवाल आपसे पूछेंगे, पहले तो तू हमको एक पहला जवाब दो। कहलखिन बताइए स्वामी। कहलखिन तू हमको साथ रहेगा कि भगवान के साथ रहेगा। बेचारी अपन मन में सोचलखिन कि जब हम भगवान के छोड़ देम तब दुनिया में कोई साथ नहीं है, भगवान के छोड़ देते तो आदमी कोई साथ देते, कोई साथ नहीं है, आ पति के हमें छोड़ देबै तब तो हमरा महादेव कभी न कभी लौटाइए देथिन। तो कहलखिन ठीक है स्वामी जी से हम आपको छोड़ना मंजूर जानते हैं, मंजूर करेंगे आपको छोड़ना, लेकिन हम महादेव के नहीं छोड़ेंगे। अब तो इतना उनकर पति एकदम सुनलखिन ने तो एकदम गोसा से एकदम तल फल कि कैसन बात चलन औरत है कि कहले कि हम भगवान के लेके रहबो और अपन पति के लेके नहीं रहबो। अब तो एकदम गोसा से एकदम दौड़ते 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 एकदम गंगा के किनार गेलै, आ गंगा के किनार में जाके इतनी घुट्ठी भर पानी में डूबलै आ महादेव उतनी पानी में महादेव छपित कर देलखिन। अपन जाटा खोललखिन आ जाटा में उनकर पति के रख लेलखिन कि अब ओकर सोहाग के हम बढ़िया से रखबै, अच्छा से सपरेटी से रखबै, जहिना ई शीशिया खोजतै जहिना तो एकरा लौटाना है। एकदम घुट्ठी भर पानी में नापता कर देलखिन महादेव। अब तो बेचारी एकदम खूब रोवे, एकर सास ससुर एकदम खूब लड़े झगड़े कि अभी 4 दिन ढुकले होले हमर बेटा के मार देलक, हमर बेटा के खा गेलक। बेचारी ऐसू और उद्वस करते करते महादेव के पूजा नहिए छोड़लकै, करती रहले। कोई एगो सब घर में तो खराब नहीं रो, कोई ने कोई तो जरी बेस रहबे करो। कहलकै कि देखिए से मेरा पति तो चलिए गए हमको छोड़ के, से हमको ने 1 साल तपस्या और आप लोग करे दीजिए, मेरा पति मरे नहीं है, मेरा पति लौट के आएंगे। कोई ऐसा होशियार आदमी है मान गए कि चल भाई करे दी, वो करा है अपन जे करो है अपन करे दी। बेचारी वैसी 12 बरस एकदम तपस्या करते रहल। जब 12 बरस तपस्या ओकर हो गए पूरा, तैयो महादेव उनकर पति के लौटा के नहीं देलखिन बेचारी। अब कहीं राजा हले, दूसरा गांव में राजा हले, वहाँ मंडली लगल हले, बहुत भारी मंडली, माने जैसे जा शिव चर्चा के मंडली लगो कौन वैसी एकदम बहुत भारी मंडली लगल हले। बेचारी वहाँ गए, 2 परीक्षा तो हो गए ओकर, 2 परीक्षा हो गए। अब लास्ट कहलखिन महादेव कि अब लास्ट परीक्षा है, अब ये परीक्षा में तुम पास हो जाएगा तब तो जानेंगे कि सती नारी धरती पर है। आब तऽ बेचारी ओ जू गेलखिन, ओ जू पूजा पाठ केलखिन, मंडली लगल हलै एकदम, तऽ पूरा एकदम से बेचारी पूजा पाठ खत्म हो गेलै, तैयो हुनकर पतिके लौटा के महादेव नहि देलखिन, नहि देलखिन। बेचारी के अंदर से इतना गोस्सा बढ़लै, इतना गोस्सा बढ़लै कि जितना फोटो उटू हलै ने, जितना फोटो उटू हलै, जे सब फोटो उटू के की करलकै, निकाल लेलक सभे भीतर से अपन, आ निकाल के आ सलाइ बार देलकै सबमे, आ सलाइ बार के आ चल गेल जंगल के ओर। जंगल के ओर चल गेलै, कहलकै कि जब हमर पति नहि हखिन तऽ हम रह के की करम, हमे रह के की करम, से जहाँ हमर पति गेलखिन हम उन्हीं के साथ हमहूँ चल जाम, हमहूँ मर जाम एकदम से। बेचारी सलाइ मार के लहरा देलकै आ वैसी जंगल के ओर चल गेलै। आ बेचारी वैसी जा रहल है आ महादेव से बेचारी बोल रहले कि शिवा गुरु लगायलन फूला बाड़िया बिचारा मेरा हिया लगायलन होर, आमा शिवा गुरु लगायलन फूला बाड़िया से बिचारा मेरा हिया लगायलन होर, आमा से रहिया चललन सुंदर तिरिया बनाई नामास लोरा बाबा हो रामा रहिया अयलन सुंदर तिरिया बनाई नामास लोरा बाबा हो राम। बेचारी जब इतना कहलखिन तऽ महादेव आ पार्वती जी दुनू पर्वत कैलाश पर बैठल हलखिन। कहलखिन अब हम चलते हैं, शिष्या बहुत परीक्षा हमको दे दिया, एक परीक्षा और बाकी है। जब महादेव अयलखिन इतना सुंदर लड़का बन गेलखिन, एकदम जवान, एकदम स्मार्ट लड़का एकदम बन गेलखिन, एकदम सुंदर कि जा रहे हम उस शिष्या तरी, देखते हैं कि अपना पति के छोड़ के हमको साथ में चलता है कि नहीं। कोई वैसन रोए तो कोई दूर छोड़ दी चल गेलै, जाय दी हमरा बेते सुथर तो मिल गेलै, चल ओकरे साथ चल जाओ। आँय? महादेव एकदम सुंदर स्मार्ट एकदम बन के आ बेचारी के रास्ता पर छेक गेल, छेक लेलखिन, छेक लेलखिन। तऽ महादेव शिष्या बहिन ऐसे, महादेव वैसे खड़ा। तऽ महादेव बोले लगलखिन कि सुना सुना सुंदरी तिरियावा, एक गो कहाना माना हो आमा, सुना सुना सुंदरी तिरियावा, एक गो कहाना माना हो आमा, तोहरा के देबो डाल भर सोनामा, आ चूटकी सिंदूरावा देबो हो रामा, तोहरा के देबो डाल भर सोनामा, चूटकी सिंदूरावा देबो हो रामा। बेचारी के महादेव कहलखिन अब छोड़ दा उनकर आशा, तोरा इतना दिन से तू 12 बरस से तपस्या करला, लेकिन तोहर पति नहीं एलकुन, चला तू हमरा साथे, तोरा एकदम सोना देबो, चांदी देबो, महल देबो, एकदम सब कुछ देबो, खुशी खुशी रखबो, एकदम हमरा साथे तू चला। लेकिन बेचारी सती नारी कैसे अपन पति के छोड़ के चल जिथिन। कहलखिन आगिया लगैबो डाल भर सोनामा, झूठा की सिंदूर बापारी हो माया, गिया लगबो डाल भर सोनामा, झूठा की सिंदूर बापारी हो आमा, बारही बारिशा हमारा बीताल, लौटी पियावा चालिए आइथिन होर आमा, बारही बारिशा हमारा बीताल, लौटी पियावा चालिए आइलखिन होर आमा, सोता बहने रांगा महालिया, तीन कुलवा तारा बे करबै हो। हमर पति चल अथिन। हम 12 बरस तपस्या कैलियै, लेकिन हमरा आत्मा जानो है कि हमर पति जिंदा हखिन, मरलखिन नहीं, जिंदा हखिन। तैयो महादेव कहलखिन कि तोहर पति मर गेलखुन, तू हमरा साथे चल, बहुत सुंदर हियो, तोरा रानी बना के रखबो, महारानी बना के रखबो, हमरा तू चला। फिर महादेव बेचारी से वह शिष्या से फिर कहोखिन कि सोना सोना सुंदरी तिरियावा हमारो बचनिया माना हो रा, तोहरा के देबो डाल भर सोनामा, आ छूटकी सिंदूराबा देबो ओ रामा, तोहरा के देबो डाल भर सोना मा, छूटकी सिंदूराबा देबो ओ रामा। छोड़ो शिशिया बिया हुआ के संगावा, संगा हुआ के संगावा चल हो रामा, छोड़ो शिशिया बिया हुआ के संगावा, संगा हुआ के संगावा चल हो राम। कहलखिन अब बिया हुआ के तू संग छोड़ दा, हमरा साथे अब चला। बेचारी फिर बोलोखिन कि आगिया लगैबो डाल भर सोनामा, छूटा की सिंदूरावा पारी हो रा, माया गिया लगैबो डाल भर सोनामा, छूटा की सिंदूरावा पारी हो रा, आमा बारही बारिशा हमारा बीतल लाउटी पियावा चालिए अथिन हो रामा, सूता बहने रंग महालिया तीनों कुलवा तारा बे करबै हो राम। बेचारी एकदम महादेव आ पार्वती जी कहलखिन महादेव अब उनकर पति के लौटा दो महादेव, अब परीक्षा नहीं ले हो, अब लौटा दो महादेव। बेचारी बड़ी कष्ट कैलकै एकदम, अब लौटा दो। बेचारी की कैलखिन महादेव अपन जटा खोललखिन आ जटा खोल के उनकर पति जैसे एकदम सिर मौरी पेन्हले हलखिन वैसी महादेव दे देलखिन, उनकर दे देलखिन। कहलखिन कि चिन्हो यही तुम्हारा पति है। बेचारी तो अपने आगल पागल बने कि चिन्हते कि हमर पति हकिन। आ जैसे बेचारी के एकरो मड़वा पर से लेके अयलखिन हल उनकर स्वामी एकदम पूरा पेन्हले उन्हले एकदम सुंदर एकदम वैसने उनखरो बना देलखिन, रानी के भी और राजा के भी, उनकर पति के भी एकदम सुंदर। आ कहलखिन कि जाओ तुमको 7 जन्म सब जन्म तुमको यही पति मिलेगा, तुम पति से कभी निराश नहीं रहेगा, यही तुम्हारा पति सातों जन्म मिलेगा। बेचारी एकदम दुनू पति पत्नी एकदम घर अयलक आ घर आके एकदम खुशी खुशी बेचारी एकदम दुनू पति पत्नी सास ससुर सबको एकदम रहे लगल। अब तो एकदम देखलखिन उनकर सास ससुर तो एकदम पुतहू के एकदम इतना माने लगल, इतना माने लगल कि बाप रे 12 बरस में हमर बेटा के लौटा के लेके चल अयलै, से ई हमर घर में तो लक्ष्मी आ गेल, से बाप रे एकरा केतना हम और उद्वस करू हनु, एकदम से आज हमर घर में लक्ष्मी आबे लगल एकदम। आ सब एकदम शिव गुरु में जुड़ गेलखिन आ सब पूजा पाठ एकदम करे लगलखिन। बोलो शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय।